बेटा, मन में लड्डू फूटा। बाबा, मैं पुलिस वाले मन ला भटका के आथों, तब तक ये मोर सामान में ना बहुत बेसकीमती सामान हे, तेला तें ना हिफाजत से रखबे, ठीक हे? हाँ। चोरी काबर करथस बेटा? अत्ते जवान आदमी हस तें हा। ये बाबा मन के ना ज्ञान पेलना ना कभी बंद नहीं हो सके। अरे देख बाबा, महूँ कोई जनम ले चोर नोहों बाबा, महूँ ला मोर स्थिति परिस्थिति बनवा दे हे चोर। त काबर बने हस चोर तें हा? अरे बाबा, मोर चोर बने के पीछे ना बहुत लंबा स्टोरी हे, सुनबे? सुना। त सुन, बात हरे जाड़ के मौसम के, घनघोर जाड़ करत रहिस हे। अबे का देखत हो बे तुमन हा? कुछ नहीं भाई, बस ये दे कहीं कुछ देखत हन। का कहीं कुछ देखथो रे भाई, अभी रंजीत भाई के नया सॉन्ग आए हे, ओला देखो न यार, तोर नाव। त देखा ना भाई। अरे यार देखो, यूट्यूब में जाहू और ऊपर में ऐसे मारू सर्च जय जोहार, तहन भाई अब दे सबसे सामने में आही ओकर भाई के नवा गाना, ए दे। सातों जनम चारों पहर मया ला बरसाबो, बरखा मया म संगी दुनों भीग जाबो, बरखा मया म संगी दुनों भीग जाबो। होवे जो भी पहर तोर संगे हवे पर, होवे जो भी पहर तोर संगे हवे पर, तन मन मैं तोर नाव कर देंव, जिंदगी अब तोरे नाव कर देंव मैं हा, जिंदगी अब तोरे नाव कर देंव मैं हा। अरे भाई, एक नंबर हे। हे नहीं एक नंबर? अरे त कजवा, सब कोई ला देखे बर बोल ना जी। हाँ भाई। हाँ भाई, हाँ। त अबे वो सब ठीक हे, लेकिन ये रंजीत कहाँ हे बहुत देर के? अरे ते बुलायस अउ मैं चले आया हूँ। अरे ये सब ला छोड़, ए दरी छेरछेरा मांगे ल जाबो कि नहीं, तेला बता। अरे जाबो ना भाई, कइसे नहीं जाबो भाई, छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार हे, कइसे छोड़ देबो यार? अउ सुन ना बे, ए दरी जब छेरछेरा मांगे जाबो नहीं, त दाऊ पारा म ते आगे रबे। हाँ, सही बात हे। देखे कइसे थोथना लाल होगे पताल कस। अरे यार, एक साल होगे तोर मया ला, लेकिन ते ओला अपन मया के बारे में बताबे कब? अरे यार, कभू कभू मोला लगथे ना, वो करथे, फेर पता कइसे चले यार? अरे ऐसे का? चल ना, त ए साल के छेरछेरा म पता कर लेथन कि वो तोर संग मया करथे कि नहीं करे। चलो त फिर। चलो। चलो। का बात हे, चलो। छेरछेरा माई कोठी दान ला हे रहो। अरे घर एती बर हे, एती बर मांगना हे। अरे, अरे। अरे यार। अबे डोकरा बिकट बगिया गे, जल्दी से कर। अरे ओला छोड़ ना यार, अभी तो हमर शस्त्र बचे रे, अरन दरन बरन बचे रे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तो चालू करो। चालू कर। अरे, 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 अरे। दोहर नहीं पारना हे बाबू। अच्छा। अरन बरन वाले। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ले चल। अरन बरन कोदो दरन, जबे देबे तबे टरन। मोला चढ़ गे हे रंग, जीना हे तोरे संग, मैं हरव अब तो तोर, मैं ह मोरे सजन। मोला चढ़ गे हे रंग, जीना हे तोरे संग। अबे डोकरा आत रे, अबे रंजीत डोकरा आत, चल, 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 चल। अबे ओला छोड़, हमन चल। चल, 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 चल। देखे, साले मोरे घर में मोर इज्जत नहीं हे। कर ऐसी तैसी। बे! का करत हस ते मेर? छेरछेरा मांगे ला आए रहेंव गा। मांग डारेस नहीं? हाँ। चल जा। हाँ। ते कैसे करत हस मेर? चल भीतरी कोती। निपोर के मन हा। के फैसला छेरछेरा के? बताएच नहीं हवे रंजीत ह। कहाँ बेटा, दिखते नहीं है। अबे कैसे रे? हैं? तुमन मोला अकेला छोड़ के आ गए मेर तुमन? साले तो चिल्ला न रे लो, कतना का चिल्ला न, अपन दुनिया में अलग हे भाई। अरे कैसे करे भाई, कभू कभू देखे मिलथे ना रे। लेकिन ते एक नंबर के फटकू इंसान हस। वो अत्तेक नहीं हो यार। थोड़ा तो हस ना। वो सब छोड़ो, एक ठन बात बताओ का? बोल। बता। हाँ। हम गए थे उनके घर रेड रोज लेके। हम गए थे उनके घर रेड रोज लेके। कहना था तोर दिल ला दे दे का। वाह वाह, वाह वाह। ततके में ओकर दाई आ गई। तहन मैं कहूँ, ए दाई, ये फूल ला 2 रुपया में लेबे का? पूरा दवा बंद हो गए। गए रे। अबे, वो आत रे, रिया दीदी आत रे। अबे दीदी नहीं, अब तो भौजी बन गए रे। हटहू का? हाँ, हाँ, ठीक है ना। पता नहीं कोन मोला ढकेल दिस ते। अच्छा, अउ? अउ? अउ कुछ बोलना है क्या? नहीं, हाँ, हाँ। ले, मैं जात हूँ। हाँ, हाँ। अगर तोरो दिल में मोर बर मया होही, तो जरूर पलट के देखबे। पलट, पलट। जिंदगी अब तोरे नाव कर देंव मैं हा, जिंदगी अब तोरे नाव कर देंव मैं हा। दीदी। का होगे? रंजीत भैया दे हे। अच्छा। तोर संग मिले के बड़ मन करत हे, रात दिन तुहिच ला गुनत रथों। तोर गुरतुर बोली सुने बड़ दिन हो गे, अब ये बेरा कटे नइ कटत हे। नदिया के तीर म काली तोर रद्दा देखत रहूं, आबे जरूर जी। तोर बाबू ना यार मोर बिल्कुल पसंद नहीं है। काबर? देख ना यार, जहाँ भी देखथों वहाँ मोला एकदम खसवाहा कुकुर टाइप के ना घूरत रथे। अइसन कोन करथे? वो मोर बाबू हरे, ओकर बारे में कुछ मत बोल। वाह, तोर बाबू हरे त का, महूँ तोर बाबू हरों का? मोर बारे में तो सुन डरबे का, एती ओती कोनो बोलही त नहीं सुन सकत ना। नहीं। हाँ, वइसने मोर बिल्कुल पसंद नहीं यार। तोर बाबू कोनो मोर तीर में एक बार आ जाही ना, तब बता। का बताओं यार, तोर बाबू खसवाहा कुकुर मुंह के हे, एक बार कोनो मोर तीर आ गे ना, वो कमीना ला मैं छोड़बे नहीं करूँ। अखंड कमीना है यार वो, का बताओं। ते सुन ना। कोन मैं हा? कमीना। मैं कमीना? नहीं है। साले नहीं तो। अरे तोला नहीं छोड़ों मैं, देख बे, तोला छोड़बे नहीं करों मैं। मोर बेटी मोर हे, मोर। अरे बाबू, हाँ, हाँ, फेर का होइस तोर आगे? फेर का होना है, अगले दिन ओकर खसवाहा बाबू ह ओकर बर रिश्ता लेके आगे अउ मोर सोन चिड़िया कस मयारू ला रिश्ता कर दिस। मतलब? दिमाग से पैदल हस का? ओकर बिहाव माड़ गे, अउ वो भी पुलिस वाले संग। तब से मैं अपन मरे ममा दाई कसम खाएंव, अउ मैं हा चोर बन गेंव, अउ मैं हा कसम खाएंव कि जम्मो पुलिस वाले मन ला मोर पाछू दौड़ाहूं कहिके। वाह बेटा, का नेक विचार है। अगर हमर देश के सब्बो युवा मन अइसने सोचही, त हमर देश के भारी तरक्की हो जाही। अरे बाबा, तोर फेर ज्ञान चालू हो गे। बेटा सुन, अपन आने वाले भविष्य के बारे में तो सोच। का तोला अच्छा लगही जब तोर बेटी बेटा ला कोनो कही कि वो दे चोर के लइका जावत हे? ओमन कइसे जीही जिंदगी बेटा? अभी भी तोर पास समय हे, सुधर जा। अरे बाबा। बाबा, कहाँ चल दिस बाबा यार? हाँ? बाबा। बात तो सही किहिस बाबा हा, अगर अभी नइ सुधर सकेंव, त मैं कभू नइ सुधर सकंव। आज ले सब चोरी बंद।